बीजापुर के गंगालूर क्षेत्र म आज शुरू होइस विकसित भारत संकल्प यात्रा। केंद्र सरकार के जम्मो योजना ला गांव-गांव म पहुंचाए जाही। बीजापुर जिला के गंगालूर इलाका में आज विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन करे गिस। ए बेरा म गंगालूर के संगे संग दम्पाया, कोमपल्ली, केतुलनार, दरभा, कांदुलनार, चाटलापल्ली, हीरापुर, तिम्मापुर, फुटकेल, पोलमपल्ली समेत दूसर-दूसर गांव के ग्राम पंचायत के सदस्य मन घलो शामिल होइन। ए मौका ल केंद्र सरकार के कल्याणकारी योजना के जानकारी दे गिस। संगे संग ओमन ल ये कहे गिस कि अपन-अपन गांव में जाके ओमन वहां के लोगन मन ल घलो केंद्र सरकार के हर कल्याणकारी अउ विकास योजना के बारे में विस्तार से जानकारी देवंय, काबर कि वर्ष 2047 तक भारत ला विकसित देश बनाए के जोन संकल्प ले गे हे, ओमा केंद्र सरकार के ऐसी इच्छा हे कि हर व्यक्ति के भागीदारी होना चाहिए। एक कार्यक्रम के दौरान प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, दीनदयाल अंत्योदय योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, विश्वकर्मा योजना, किसान सम्मान निधि योजना, किसान क्रेडिट कार्ड योजना, हर घर जल जीवन मिशन, स्वामित्व योजना, आयुष्मान भारत, जीवन ज्योति बीमा योजना अउ सुरक्षा बीमा योजना के जानकारी लोगन मन ला दे गिस। इस संबंध में गांव से जुड़े राजू हेमला, कोताबाई नाग, पदुम कुमारी और राम सिंह सहनी मन अपन विचार व्यक्त करिन। प्रधानमंत्री जी को मैं धन्यवाद ज्ञापन करना चाहता हूं कि जिस समय जो सोचे भी नहीं थे, जो गंगालूर जैसे क्षेत्र में प्रधानमंत्री की जो योजनाएं हैं, यहाँ तक पहुँच रहे हैं। मैं समझता हूँ कि 2047 तक पूरे योजनाओं का लाभ यहाँ तक मिलेगा। मेरे को राष्ट्रीय आजीविका मिशन गतिविधि से, जो मैं पहले बेरोजगार थी, उसके बाद में 2017 में स्वयं सहायता समूह में जुड़ी। जुड़ने के बाद बचत करना चालू की, फिर उसी से थोड़ा सा बचत से ही लेन देन कर रही थी। लेन देन करते करते राशि कम पड़ा, तो मैं बैंक लिंकेज का राशि पहले 1 लाख उठाई, उसके बाद में 2 लाख उठाई, उसके बाद में 3 लाख रुपये उठाकर मैं अपना फैंसी दुकान को बढ़ावा दी हूँ, बढ़ाई हूँ। फिर उससे राशि मिला मेरे को, कुछ राशि फायदा हुआ, तो मैं एक छोटा सा दुकान भी खोली हूँ। तो मेरे बच्चे बेरोजगार थे, मेरे बच्चा मजदूर करके जीता था, उसको भी जीवन यापन करने के लिए उसी से मैं राशि देती थी। और अभी मेरे पास उसी का पूंजी से मैं अपना जीवन यापन कर रही हूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।